जमनत हे? हाँ। संगवारी हो, अभी दोपहर के 1:30 बजे हे, 1 बज के 27 मिनट। फिर से हमर यहाँ नया मेहमान आने वाला हे। नया मेहमान, ये जो काली बछिया हे ना, एकर, होय, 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 नया मेहमान आने वाला हे, जमनने वाला हे अभी कुछ देर बाद। ये दे, देख सकत हो। अउ ये दुख के बात हे कि ये दुहन नहीं देवय। ये इही ह, कते माँ अपन पिला ल नी पियाय तेन उही हे। वो अपन पिला ल नी पियाय। अउ ये ह दुहन नहीं दे पहाटिया ला, अपन लइका ल पियाथे। ओकर बेटी ह का करथे? अतलंग के गोरसी भरथे इहू बिलइया। हव। अभी डुग्गी बस फेमस हे ना हमर घर में। हव। सबो चिमटथे, पोटारथे, चुमथे चंदन मन डुग्गी ला, काबर कि हव, मत बताओ लइका मन ला, ओमन ह हटे नहीं। अपन अपन ले, ओ की मोरे, ओ की मोरे। एके ठन अभी दुहावत हमर घर, ओ ह फिर आज फिर पेउस खाबो हमन, हैं? सब्बो हे ना? एहू ह? देखो संगवारी हो, वो दोनों ह ओकर बेटी हे, एहू ह अउ ओहू ह, अउ ओखर सब मन हे, ये दे सब पिला हे। एहू दोनों आ, एहू आ। हाँ, तो सब वो। एहू आ। इहू मन उखरेच हे। हाँ। ओ दोनों के एको ठो नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। एकर एको ठन नहीं हे। वो खतम हो गे। हाँ, खतम हो गे। उखरो खतम हो गे। हाँ, वो दे, दू बच्चा हे। एखर दू बच्चा खतम हो गे। हाँ, दू बच्चा खतम हो गे। अउ ओखर ह? वो हे एकर। हाँ, ये बिलइया एक ठन ह हवय ओखर, सेम कलर, अउ बाकी डुग्गी हे, ये पूजा हे, अउ ये बछवा हे, तेना ओखर पिला हे। चल ठीक हे दाई, समझ गेंव। समझ गे? आवत भूरी। हाँ। संगवारी हो, अभी हमन खाना खा के आए हन मरार पारा ले, छट्ठी कार्यक्रम हे, झारा नेवता हे, तो हमन आ गे हन। अउ अभी अब माँ मन जाही लेडीज पार्टी। हटो बेटा, प्रणाम करो। हाँ, प्रणाम करो जल्दी। हाँ, चलो ठीक। एकर बाद मोर बछरू जमा। भाई ए त बहिनी ए, का ए? बाद में पता चली संगवारी हो। हाँ। कौआ होही, कौआ ठोनकत रहिस। ए देखो। अब चांटी। जीभ कैसे हे वो? गिरे नहीं हे, कौआ हा परेशान करत रहिस। जल्दी आ। संगवारी हो, 1.5 घंटा होए हे अउ दाई ह सेवा पानी में लग गे भाई। एखर मन के कोटना जग बांध दे हे कि पानी खाओ, पैरा खाओ, दूध दव, ऐसे करके। अभीचे पियत रहिस संगवारी हो, मैं ह के। थोड़ा थोड़ा। हैं? दूध निकलथे। थोड़ा थोड़ा? हाँ। जान पीबे त। रात में मार दी थोड़ा। नहीं बेटा, सीखे कर, कोई बात नहीं, धरे कर तो, ले तो धर ओकर पुआ ला। हाँ, हाँ, अरे वाह, हाँ। नहीं निकला। कुछ नहीं करी। तोरे कर डरपोकनी। तभे पहाटिया ला छुअन नहीं दे। पहाटिया ला छुअन नहीं दे, चंदन ला छुअन देवत हे, चंदन दुही। आय, कोनो ला दुहे लगही ना बेटा, तैं दुहबे का? संगवारी हो, कतका क्यूट हे, मात्र 1.5 घंटा के हे। वो अभिच्चे वहाँ, ए ददा, ददा, ददा। मत, मत, मत। हट, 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 ओला मारा, हट ना पगली। तैं हट ना गा, वो आ जाई। नहीं मारा वो। रुक, मैं जाता हूँ, मैं जा। चल जा पुआ पी, चल पुआ पी। का नाम रखबो भूरी एखर? ओकर डुग्गी, एकर फुग्गी। डुग्गी फुग्गी। हाँ, हाँ, पी, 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 पी बेटा, पी अंदर। हाँ, पी, पी, पी। पगली खोजत पुआ। हाँ, पी डरे हे। अब पहुँचइस रे। हाँ, गए, अब ये संगवारी हो, ये लिमेश के बछरू आय। हाँ, अब पुआ मिली। बहुत देर खोजत लग जाती। तो संगवारी हो, जेखर डर रहिस हे, वही होइस हे। पहाटिया आए रहिस हे अउ पियन नहीं दिस, पियन नहीं दिस, नहीं, दुहन नहीं दिस। ये देख सकता। वो होती है। ओला धर दाई, छोटे वाला ला। अरे बा, हाँ, अपन दादी जगह आगे ओखर हेल्पी हेल्पुअल, हाँ। तो हमर घर के गाय गरवा में ही प्रॉब्लम है कि कम से कम चाय बर तो दुहन देतिस, हैं? दिमाग काम नहीं करत, का होही, कैसे होही तेन ह। वो ह दुहन दे भाई, देखात हूँ आप मन ला कतेकन दूध निकले हे। कहाँ है भूरी, भीतरा रेस का? देखा दोनों ला। अरे बाप रे। ये अभी के हरे। ये अभी के। ये सुबह के निकले। आधा कप। एक कप सुबह के। एक कप सुबह सुबह अतका कन दुहन दे रहिस हे। देखा दे सिद्धू पटेल ला। तो संगवारी हो, आप मन उपाय बताओ, कैसे टाइप के का इलाज करवाबो त गाय ह दुहाही, दूध दिही चाहे कुर्ता नेला, बताओ भाई कमेंट करके। ए खजरी, जा बनियान पहन के आ बेटा, जा लाइट ला जला, भूरी है कुरिया के। तो ठीक है संगवारी हो, बताओ आप मन कमेंट करके गाय के बारे में का करना चाहिए। तो मिलथन नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।